पगली बना दिए ना। अउ तेहा का जादू डारे रे बुंदेला, अउ बहिर बना दिए ना। ए बहिर बना दिए रे बुंदेला, पगली बना दिए ना। बहिर बना दिए रे बुंदेला, पगली बना दिए ना। तेहा का जादू डारे रे बुंदेला, बहिर बना दिए ना। तेहा का जादू डारे रे बुंदेला, बहिर बना दिए ना। नानचुन टिकली बा, टिकली बा, टिकली बा नियत लगाए रे, मोर टीप चुंदी मुनगा काड़ी सेमर कांदा। नानचुन टिकली बा, टिकली बा, टिकली बा नियत लगाए रे, मोर टीप चुंदी मुनगा काड़ी सेमर कांदा। अइसन चुटकुन दबाए रे, मोरे ननपन के लगिन जाऊ दोस्ती बनाए। अइसन चुटकुन दबाए रे, मोरे ननपन के लगिन जाऊ दोस्ती बनाए। बहिर बना दे रे बुंदेला, पगली बना दिए ना। बहिर बना दे रे बुंदेला, पगली बना दिए ना। तेहा का जादू डारे रे बुंदेला, बहिर बना दिए ना। तेहा का जादू डारे रे बुंदेला, बहिर बना दिए ना। अउ बहिर बना दिए ना, बहिर बना दिए ना, बहिर बना दिए ना, बहिर बना दिए ना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। मोर मितान चैनल बहुत जबरदस्त चैनल हवय और छत्तीसगढ़ी फिल्म ला बहुत अच्छे से प्रमोट करत हवय। और मैं ओखर बर मोर मितान चैनल के जम्मो जेन टेक्नीशियंस मन हे, जेन एमे कैमरामैन हे, जेन आप हो, जतका जन हवय, सब झन ला मैं बधाई देवत हूँ और शुभकामनाएं मोर। मैं ये कहना चाहूँ कि मोर मितान के माध्यम से आज छत्तीसगढ़ फिल्म ला बहुत आगे बढ़ात हवन, काबर कि मीडिया ही एक अइसे जरिया होथे जेकर माध्यम से कोई भी चीज ला हो घर बैठे हम देखथन। तो मोर मितान आज हमर संदेश ला गांव-गांव तक पहुंचात हे यूट्यूब के माध्यम से। तो बहुत-बहुत धन्यवाद हे मोर मितान चैनल ला आप ला।